आराम का खाण की आदत पड़ रही सै उसनै, कदे कोई काम ना करणा पड़ जा घर नै जाकै नै। कोई ना बेटी, तू ना करिए, वा अपणा आप कर लेगी, अर मैं जाऊं सूं। ठीक सै माँ। आय, आय, आय माई, आय, के आग लाग गई इस बुढ़िया के। ओहो, पड़ गई के। आय माँ, हाय टूट गया मेरा पैर, हाय कड़ै मरगी। ना भाई, अपने बस की बात तो कोनी, इसने ठाऊंगी, खामखा मेरी कमर में चणक आगी तो पड़ी रहेगी आपे ही। उनने तो जितना भगवान किमे घणी नी बोलै तू। माँ। के बर कर राखी, मेरे स्यामी ना बोल्या कर, सत्यानाशण तू। माँ, इतनी तो बड़ी बात भी ना थी, इसमें हाथ ठाण की के जरूरत थी? अर तू क्यों बार बार कोस्या करे, अक नंगड़ घरां की, भूखी घरां की? तन्नै गोबर गेरण की के जरूरत है बेबे? क्यों माँ? जब तन्नै आज तक अपणे पीहर में काम नी कर राख्या, तो याड़ै क्यां खातर करै है? कोई नी माँ, पीहर में कौन सी छोरी काम करया करे, और ये तो ससुराल है, करना पड़ेगा। मेरी बात सुण, तन्नै आड़ै काम करण की कोई जरूरत ना सै। काम करण खातर ल्या राखी सै ना नौकर अपणे घर नै। नौकर? हाँ, वा आ री है रे, थीम से मुँह आली तमन्ना। ए माँ, वाई बोली मन्नै कि दीदी, मैं घर का काम संभाल लूंगी और आप गोबर गेर आओ। अच्छा, उसकी इतनी हिम्मत? इब क्या था, थूण सा मुंह बणा के बैठी सै तू? सारे काम हो गए, टाइम पे हो गए, सुथरे बालक आ गए, इब नू बैठी है तू। तन्नै कोनी बेरा, मेरा मुंह क्यां खातर बण रह्या सै? के कही थी उनने कि आपने कति राजी करके भेजांगे जी ब्याह में। मैं जाऊं अर ना उनकी बढ़िया जात तार कै आऊं अर दे दिया धक्का छोरी तै उए। जब तै तन्नै ले गया कोन्या, मन्नै बेरा था, पक्की कढ़ी बिगाड़ सै, ओड़ै जाकर नाक मोरे मारेगी, अपणा दीदा बीच में जरूर फंसावेगी, ज्यांतै तन्नै लेके ही ना गया। मैं कुछ कोनी करूं अर उन तै जाकर नू पूछूं अर छोरी जामणी जरूरी थी, जब किमे लेण देण कोनी था तो। के कसर छोड़ दी जब अगले ने, जिसा ब्योंत था ना, उसा बढ़िया कर दिया है। तेरै छोरी कोन्या, ज्यांतै तन्नै बेरा कोन्या, छोरी आले नै कितने फर्ज निभाणे पड़या करै हैं। अच्छा, अच्छा, एक कड़े तले की माटी लिकड़ जाया करै, बात करै है। मेरी छोरी हो अर नै, तो उसनै गाड्डी देऊं अर वा भी मुंह मांगी, जौन सी कहवै अर। मुंह बता। कह दिया, साइकिल भी कोन दी ना तो एक। हाँ, मुंह फाड़ दिया, मुंह में तै गाड्डी लिकड़ै, वा भी मेरी ए कमाई की गाड्डी होए। फिर के हो गया, तेरी मेरी कमाई अलग सै के? तो के सै इस घर में कोई कमी सै के? सब कमता सै भगवान की दया। बात सुण ले स्याणा, घणा ना बोलै ना। बड्डी बहू नै देख, कितना धन दौलत ल्या री सै। मैं नू कहूँ, गुट्ठी तो नू चमकै उसके हाथां में, बस बुझ जा ना मेरे तो। तो फिर के हो गया, जब बालक सैं, ओढ़ण पहरण के इनके दिन सैं। अरे बहुआं का हमने चढ़ा दिया, म्हारा चढ़ाया और पहर लेगी, बता या छोटली, क्यों दिक्कत मान रही सै तू? खर्चा तो हमने ही करणा पड़ेगा। बात सुण ले, ये भाई न आई आई या न देख, कोई दिन होए हैं, कदे नू मान रही हो। अर माड़ी ही कम बोल्या कर, डांडे नै अपणे नै संभाल कर राख्या कर। इन बहुआं के आगे पचर पचर करिए ना, ये दो जणी है, दोनों जणी तन्नै गो देंगी गोड्यां तले। अच्छा, नुए गो देंगी, इसे लपोड़ मारूंगी, देख लिए, घूमती हांडेगी नू पिरकी की तरियां। वा बडली बहू। घणा ना बोलना मत कर। वा बडली बहू देखी है तन्नै? देख राखी सै। तेरे ते भी दो चंदे ठाडी पड़े है। फिर स्यामी ना बोलदी कदे वा भी। पटक पटक पीटेगी तन्नै, घणी बोले है तै। अच्छा, हाँ। ये और काम करवा दे, पिटवा और दे मन्नै तू। अरे भागवान, मैं तो हांसी करूँ था, कोई किसे का ना मारया कर। मैं तन्नै कहूँ, इतनी लायक अर संस्कार बहू सै, इन्हें ना प्यार तै मुट्ठी में राखिए। स्याणा, तन्नै बहुत बड़ी गलती कर दी, मेरे ती लेके जाणा चाहिए था उठै, उनकी धर धर कै पत्तल पाड़ूं अर मैं तो। रुक जा नै, क्यां तै इतनी बोलण लाग रही सै तू, क्यां तै इतनी बोलण लाग रही सै तू? के ल्याई थी मेरे घर में? के कोन ल्याई थी, नू बताइए एक बार। अर रही बडली की बात, उसनै तो मैं नू हाथां पर राखूं सूं। हम्बे, तेरे हाथां पे, तेरे हाथां पे उठ जाएगी वा, इतनी भारी रही। अर बात सुण ले, जब तू इस घर में आई थी ना ब्याही, दातण सी थी, अर इब दाना हो रही है कति खा खा के। खाते पीते घर की बहू ल्याई सूं, अर म्हारै कौन सी कसर सै, हम भी तो खाते पीते घर के सां। नुए ठाडी रहेगी बहू तो, और उसनै देखे ना मरकली सी, चालदी भी भूंडी लागै मन्नै तो वा। जणू उसनै इब चक्कर आए, इब चक्कर, ए, नू, नू, नू हाले जा सै वा तो। फिर के हो गया, हो जाएगी ठीक खा पी के। रुक जा नै, शरीर किसा होया करे, काला के भूरा, पतला के मोटा। अरे, यो समाज काम का भूखा सै, चाम का भूखा कति कोन्या सै, समझ गई? मन्नै तो एक बात का बेरा सै, बनवारी लाल, जिस दिन तै मैं इस घर में ब्याही आई सूं ना, तन्नै मेरी एक बार भी मेर नी ली। तेरी माँ आगे भी नुए बोल्या करता, अर इब भी नुए बोलै सै। मन्नै लागै इन बहुआं तै लठ तू ए मरवावैगा मेरै। तेरी मेर लेकै तो मन्नै घर का नाश करणा है फिर, समझ गई? जब मैं किसे दिन का ना होए ना, अर तै इस घर का तो कई दिन पहले बारा बाट लाग ले ना, बावली। मेरी बात सुण ले, याड़ै तो बेशक कितना ए बोल ले घेर में बैठ के तै, जब घर में तन्नै इतनी सी आवाज काढ़ी ना, तो मेरे तै बुरा कोई ना होगा। मैं घरां बड़ूं ए क्यों गा? दो दो बहू आगी, बहू बेटियां का घर सै। तेरे की तरियां बेलखणा कोन्या, मैं समझदार माणस हूँ, अपणी इज्जत बचाणी अपणे हाथ हो, हर मना आवा, समझ गई? घणी बोले। किमे घणा नी बोल गया? अरे भागवान, मैं तो न्यू कहूँ, तू देख एक बात बता, तेरी ए सुणता आया हूँ मैं, एक आधी कह दिया और हांसी करूँगा। के बात है? मुंह उतरया उतरया हो रहा है। ना, किम्मे बात कोन्या। ना किम्मे बात सै तो मन्ने बता दे। माँ का व्यवहार किसा है? माँ का व्यवहार तो बढ़िया है। मेरा ना, मन्ने मेरे प्रति सही ना लाग्या। ना, ना, तू नई नई आई है ना, ज्यादा लाग्या तन्ने। हळगी हळगी सब पहचान हो जाएगी तन्ने। नई नई की बात कोन्या स्याणा, बाळक कोन्या मैं, मेरे सारी चीज समझ में आवे है। माँ मन्ने तो नू टाड कर डांट मार के बोले, ना कदे घर ते बाहर ले जाती, बस बडली बडली बेबे ने साथ राखे है। मन्ने इसा के बुरा कर राख्या है? एक तो नई, अर ऊपर ते इतनी सुथरी, ज्यां तै माँ ने भी डर सै, कदी मेरी बहू का टोक ना हो ज्या, जब ना ले ज्या। ज्यादा बातां ना टालो, मेरे सारी चीज समझ में आवे है। माँ ने मैं अच्छी ना लागदी। इसी बात होती ना, तो माँ तन्ने लेके क्यों आती, हैं? अरे माँ ने तो खुद पसंद करी। पसंद करण में और फिर आड़े आंख्यां के सामने रहण में बहुत घणा अंतर हो जाए है। माँ ने के बेरा कोन था रिश्ता करया जब, अक म्हारा ब्योंत कोन्या, गरीब ही है। फिर वे ही ताने सारी हाण, अक किमी ना ल्याई, किमी ना दिया तेरा बाप ने। इब जितना था उतना तो दिया है ना। देख, मेरी तरफ तै कोई कमी कोनी, मन्ने जो चाहिए था वो मिल गया। अर माँ भी धीरे धीरे समझ जाएगी। तू माँ की बात दिल पे ना ले, दिल की साफ सै माँ। मैं दिल पे कोन्या लेती, पर मेरा भी भीतरला भर जा है जब आप आगे कह दूँ, जा आपने भी ना कहूंगी, भीतर भीतर राख के फिर मेरी नस पाट जाएगी। ना ना, तू कह लिया कर मन्ने, पर दिल माड़ा ना करया कर। फिर भी बुरा तो लग गया, आपने तो बेरा ही है। ठीक सै, मैं माँ ने थोड़ा बहुत समझा दूंगा, कोन्या कहेगी। पर ये है ना, हमेशा मुंह ने बनाई मत रख्या कर, हंसती रहा कर। ठीक है। ठीक सै। ल्या दूं रोटी? अक भी बाद में खाओगे? तन्ने खा ली? ना। तो रोटी तो खा लिया कर तू। मन्ने भी भूख ना थी, ज्यातै आपने कोन्या। चल ठीक सै, दोनों घाल ल्या। ले आऊं। वार हो गई आज तो। आए, तू कड़े गई थी? कड़े जाऊंगी मम्मी, गोबर गेरण जा रही थी। तन्ने गोबर गेरण की के जरूरत है बेबे? क्यों माँ? जब तन्ने आज तक अपने पीहर में काम नहीं कर रख्या, तो याड़े क्यां खातर करे है? कोई नहीं माँ, पीहर में कौन सी छोरी काम करया करे, और ये तो ससुराल है, करना पड़ेगा। मेरी बात सुन, तन्ने आड़े काम करण की कोई जरूरत ना सै। काम करण खातर ल्या राखी सै ना नौकर अपणे घर ने। नौकर? हाँ, वा आ री है रे एक थीम से मुंह आली तमन्ना। ए माँ, वाई बोली मन्ने कि दीदी मैं घर का काम संभाल लूंगी और आप गोबर गेर आओ। अच्छा, वा दो धेले की लुगाई, नू बतावै सै कड़े काम करना चाहिए, कड़े नहीं करना चाहिए। बात तो ठीक कहवे है माँ, और मैं तो ने इस खातर चली गई थी, मैं सोचा तू ना बुरा मान जाए, उसते मन्ने के लेना देना है, वा कड़े और मैं कड़े। या तो बात बेटा मैं तन्ने कहना चाहूँ सूं, वा कड़े और तू कड़े, उससे जा काम करवा ले, महारानी तो पड़ी होगी बेड पे वा, और मैं जाऊँ सूं भरतू होर के खेतां में। समझ गई माँ मैं, तू टेंशन ना लेवे, आपे करवा लूंगी। इब तो मैं जानू और मेरा काम जाने। नुए बनी रहेगी ना, तो तेरा आगे आगे काम करेगी वा, ना तन्ने तो वा बेच के खा जाएगी, बहुत तेज लुगाई सै वा। टेंशन ना लेवे, जा खेतां में जा आ और जल्दी आ जाइए। ठीक सै बेटा, और चाय बनवा लिए उससे। ठीक है माँ। आई मैं 1 घंटे में। के गेरेगी के मन्ने? बेबे, मेरे ध्यान ना रही, आप आ रहे थे। ना, तेरे क्यों ध्यान में रहूगी? जब मैं इन आँखां तै ना देख भी लिया कर। के हो गया? छो में क्यां तै आ रहे हो? छो में क्यां तै आ रही हूँ? ना तन्ने मेरे ते तो भेज दिया ओड़े गोबर गेरण खातर, तेरे तो इब तक झाड़ू ना निकली। मन्ने तो ना कही आप तै कि आप जाओ घेर का काम करके आओ, मन्ने तो नू ही कही थी बेबे रोटी खा जाओ, घेर का काम मैं अपना आप कर लूंगी। ज्यादा सुद्धी ना बने, समझी ना? सारी समझ गई मैं तेरी चालाकियां। कौन सी चालाकियां की बात करण लाग रहे हो? कौन सी चालाकियां की? जो तू ये करण लाग रही है, मेरे ते बाहर का काम करवावे और खुद घर में ऐश करे है। ऐश करूँ हूँ, काम मैं करण लाग रही हूँ मैं, जब के गए हो। कौन सा काम? के कर लिया? झाड़ू, पोछा, बर्तन, रोटी, सब्जी, कपड़ा, लत्ता, ये काम ही है और अच्छा, यो इतना बड़ा काम हो गया? और मेरे कपड़े धोए थे तने? जे आपने यो काम छोटा लागे है तो आप कर लिया करो, मैं तो घेर का कर लूंगी। ना, तू तो जबान भी बहुत चलान लाग गई। तने नू कोन दिखता कि तेरे ते बड़ी हूँ मैं? तो मैं तो किमे गलत भी ना कह रही, हाथापाई पे क्यों उतर रहे हो? हाथापाई पे तो मैं भी उतरी कोनी। जब तन्ने अपने लक्षण नहीं सुधारे ने, तो मैं अपने पे आके दिखाऊंगी फिर तन्ने, किस तरह मेरे ते काम करवाओगी। इस ते बत्ती और के दिखाओगे? फिर बोले है तू। और इस झाड़ू ने तने साइड में धर दे और जा, चाय बना ल्या। आप पे होगे के? कोई और दिखे तन्ने उरे? और जे तेरे के बेरा जेठ जी भी आते हो, दो कप बना लिए, आ जाएंगे तो दोनों दे दिए, नहीं तो एक मेरी लिया पहला, जा। हाँ, तो बना दूंगी। एक बार ये झाड़ू तो सरका दूं, बीच में आंगण में ना छोड़या करे झाड़ू ने। मेरी बात सुन ले, ज्यादा नहीं ऑर्डर चलान की जरूरत कोनी। जितना कह दूं ने, चुप चपाली उतना कर ले। आगी समझ में? बेबे, मैं ऑर्डर कोने झाड़ती, बेरा ना क्यों लागा आपने। मैं तो नू कही आंगण में झाड़ू ना छोड़या करे, मखा सरका के फिर बना दूंगी चा, नाटू थोड़ी हूँ। एक बात बता, जे किसी का सर पाटता हो तो? तने बेरा मेरे सर में कितना दर्द है। एक तो यो जाडा और ऊपर ते तेरी बकवास, दोनों ने ना दिमाग खराब करके धर दिया। चुप चपाली जाके चा बना ल्या। ल्याऊं हूँ बना के, शांत हो जाओ, बाद में काढ़ लूंगी या मैं। सही कहवे थी माँ, या चालू कोनी, माँ चालू है। जबान भी कैंची की तरह चल है इसकी, काट के ही धरूंगी एक दिन। कै घंटे हो लिए तने? के हो गया माँ? के हो गया? खड़ी हो पहले तू। आँच ही ना बल रही माँ। इसमें बले भी कोनी आँच, तू पड़ जाए इसमें, जब बढ़िया तरीके से आग बल जाएगी। न्यू बता मने, रोटी कोनी बनानी तने? बना ली रोटी तो मैंने। रोटी बना ली? हाँ। क्या पे बनाई? गैस पे बना ली माँ। हाय, सत्यानाशन ने नाश कर दिया। तने गैस पे रोटी किसने कही थी बनाने खातर तै? चूल्हे में कोनी फूक सकती? तो माँ, थारा बेटा ने कही थी गैस पे रोटी बना लिया कर। बेटा आया चाल के दादा इस घर का, जो काम मैं कहूंगी ना वो होगा। रपिया ले आई ना धेला, गैस और जला के दिखावा से या। माँ, घर में चीज होंगी, वे तो बरती जावेंगी। हाँ, हाँ, बरत ले, जाकर यो घर भी बेच आ, तेरे माँ बाबू का नाम करा दूं के? माँ, मेरे माँ बाबू तो के मांगेंगे, उनने तो जितना भगवान किमे घणी नहीं बोला तू? माँ। क्या बर कर रखी, मेरे सामी ना बोलिया कर, सत्यानाशन तू। माँ, इतनी तो बड़ी बात भी ना थी, इसमें हाथ ठाण की के जरूरत थी? अर तू क्यों बार बार कोस्या करे, नंगड़ घरां की, भूखी घरां की? तू देख के ले आई थी ना मन्ने, फिर भी क्यों माँ? सही कह से तू, हाथ नहीं, तेरे तो इस तरह टूटनी चाहिए तेरी, हैं? बात सुन ले, गैस सिर्फ बड़ली बहू खातर है, तेरे खातर नहीं। चूल्हे में फूकेगी जो करेगी, जो तने आज वो चाय भी उस पर बनाई ना गैस पे, तो ध्यान रख लिए, ये टेट में अंतरा लुक्का नु दबा दूंगी मैं। कर ले काम री। कोनी बनाऊं माँ मैं। घाल दे रोटी में, जा। तू कहेगी नुए चालूंगी, पर माँ हाथ जोड़ू हूँ। बिना बात करम फूट गए मेरे, नंगड़ घरां की है तू। तेरा बाप ने तो दे दिया होगा दहेज। फिर माँ, बहू तो अमीर घर की हूँ ना, फिर भी तू या बात क्यां तै कहवे है? कौन अमीर घर की? वो घर छोड़ के आ रही हूँ। कौन अमीर घर की? बताइए एक बार तू। बहू तो हूँ। जिसके बाप ने साइकिल भी कोन दी, वा बतावे से अमीर घर की सूं मैं। के दिया है तेरे बाप ने? बताइए एक बार। पांच जोड़ियां में डिगा राखी तू, पांच जोड़ियां में। मतलब कोई कुछ मांगे नहीं तो उसने देवे ही नहीं है। तो जितना मेरे बाप चुप हो जा। तो दिया ही है माँ। तेरा बाप ने ना दिया किम्मे भी। गैस सिलेंडर तेरे घर ते ले आई थी तू। आखिरी बार कहूँ सूं, जबान चलाने की जरूरत ना से। और जै भी रुपये लागे ना म्हारे ब्याह में, सारे तेरे में तै पूरे करूंगी मैं। जा, मर ले, बैठ जा रे, ना देख लिए। तमन्ना। हाँ। मन्ने इतनी देर होली घर ने बाट देखता, इब तो तेरे तो लीड़े ना टूटे हैं, के करे थी? माँ ने वा काटण आली तो दी कोन्या, पर नु बोली हाथ तोड़ के लेके आ। इब ये आले हैं सारे, टूट ही ना रहे। अर माँ फिर रोला करेगी मने, अक तने 1 घंटा होगा गयोड़ी ने। तो या चीज तो माँ ने देखनी चाहिए, कांटा की छड़ी है, कुहाड़ी बिना थोड़ी कटेंगी ये। तो फिर कोई बात ना, मैं ले आऊंगी। किमे काम था के आपने? काम ना था, वो थोड़ा डॉक्यूमेंट धरया था, वो पूछना था किधर दिया। अलमारी में ही धरे हैं। के बात है यार, मैं तेरे तै न्यू कह रखी है ना, इस मुंह ने थोड़ा ठीक बनाई रख्या कर। अरे गाल लाल कांता हो रहा है तेरा? ना, किमे ना हो रहा। तू मेरे तै कुछ छुपा रही है के? माँ ने आज बिना ही बात मारी मेरे। मारी? लकड़ी की भी मारी। छोटी सी बात थी, आप न्यू बोले गैस पे रोटी बना लिए, मैंने बना ली। बस माँ ने इसी बात का बतंगड़ बना दिया। न्यू बोली, तेरे घर ते लेकर आ रही है के? तेरे ते कह दी चूल्हा पे बनाया कर, नंगे बुच्चे घरां की, तेरे बाप ने दिया ही के है? मैं कित गलत सूं, मेरे तो न्यूए समझ में ना आ रही, के गलती है मेरी? माँ ने मारी? माँ अपनी हरकत तै बाज ना आवे, पर मन्ने माँ तै या उम्मीद ना थी कि वा तेरे ऊपर हाथ ठा देगी। मैं करूँगा माँ तै बात। ना, ना, आप माँ तै किमे ना कहियो। जो किस्मत में लिख्या हो ना, इंसान ने उतना ही मिले है। अर मन्ने यो सब भोगना लिख राख्या है। मेरी बात सुन, तेरे गैल सात फेरे मन्ने न्यू ना लिए। तेरे दुख में दुखी हूँ मैं, अर सुख में तो सूं ही तेरे साथ। यार, तेरे ऊपर अत्याचार होवे अर मैं खड़े देखे जाऊं? तो माँ मेरे ने क्यों करे है? उसकी देख देख वा बड़ली भी इब गेले पड़ ली, वा भी बात बात पे हाथापाई पे उतर आवे है। के समझाऊं मैं उसने? के बोली? भाभी हाथापाई करे है? उसका के मतलब बने तेरे गैल हाथापाई करने का? माँ सौ बार कह ले, कोई दिक्कत कोनी, पर उसका हिसाब ना बनता। वाही तो, उसका किमे हिसाब ना बनता, जब ही तो कहूँ हूँ मैं। तू न्यू कर, आण लगी डांड छोड़। माँ ने जरूरत होगी ना, अर चाहे भाभी ने जरूरत होगी, अपना आप लेके जाएंगी। रोटी तो मैं बनाऊं चूल्हा पे। चूल्हा पे नहीं, रोटी बनाओगी तू गैस के ऊपर, ठीक सै? इस घर में मैं भी कमाऊं सूं, मेरी कमाई कित जा है? मेरे खातर एक सिलेंडर ना फूक सके, अर मेरे खातर के? रोटी तो सब खातर बने है। तो या बात सारयां ने बेरा है, पर मेरी गैली कड़े तोड़ने ना उनने तो। आप किमे ना कहियो, मैं तोड़ ल्याऊं, चालो, छोड़ो इनने। तमन्ना, मेरी बात मान, तू इतनी नीची खेंचे है ना, जब ये सर पर चढ़े है तेरे। तो के करूं, बराबर में खड़ी हो जाऊं? अक मैं भी लड़ूंगी? मेरे बाप ने इसे संस्कार ना दे रखे मेरे ताई। ज्यूकर घर चाले है ना, चालण दे बस। न्यू घर ना चाल्या करे, न्यू घर उजड़्या करे, उल्टे बल चाल रहे हैं वे। तो वे चाल रहे हैं ना, इस बारे में बात करनी है तो थम बाबू तै करो, बाबू ने तो बताओ। बाबू का किमे बस का कोनी। अर मेरी बात सुन, अपने खातर लड़ना है ना, गलत बात ना होती, समझी? इस घर की बहू है तू, भजा के ना लेकर आया मैं तने। ठीक सै, चलो, आऊं। चल। तो ये तो ले आऊं। किमे ना लेना, चल। माँ फिर रोले करेगी मन्ने। करण दे रोले, चल, मैं देख लूंगा अपना। बाबू, दिन ब दिन मेरी माँ की आदत बिगड़ती जाण लग रही है। वो तमन्ना की इतनी गैल पकड़ रही है, बस पूछे ना। बस रे तू, अरे इतने में हार लिया मेरा बेटा, हैं? मन्ने देखिए कै साल हो लिए, कै साल हो लिए मन्ने सहन करते ने, मेरे ते किमे ना होया, तू इतना ही तावला हार लिया रे। नमस्ते बाबू। नमस्ते भाई। क्यों गया, चुप क्यों हो गया? मैं आ गया तो बता के बात सै? तन्ने के बेरा कोनी घर में के चाल रहा है? के चाल रहा है? किमे कोनी चाल रहा, सही चाल रहा है घर। दिक्कत सै तो तन्ने सै घर ते दिक्कत ही, मन्ने थोड़ी सै। इब थारी दोनों की आपस में के सीम बटगी? इसने पूछ बाबू। भाई, के बात हो गया? तेरी बोड़िया दहेज कम ल्याई है तो? अरे, जिसा गरीब परिवार सै, उसा काम कर दिया अगला ने। हाँ, म्हारे जणू कोठी घल रही है, फिर भी ब्यूत सै उसे फालतू दिया होगा। अरे बेटा, तुम किसी बात करण लाग रहे हो? तुम मर्द माणस हो, के लुगाइयां की तरियां दहेज लेवा दे, थोड़ा घणा ऊपर नीचे। ए मेरे यार, के चक्कर सै थारा? बाबू, मैं नाट्या था इसने उड़ै कोनी ब्याहणा, तब जिद्दी करके ब्याह, अर इसने बोल्या, ठीक सै, कोई दिक्कत कोनी, गरीब सै तो। इब समाज में के इज्जत सै अपनी? बड़ली तो इतने दहेज ल्या रही सै, छोड़ लगी मैं टूम ठेकरी कोनी घाली। अरे बेटा, फिर के बात होगी? तेरे के काम आवे उसकी टूम ठेकरी, बता। है, तेरी आली तो ले रही होगी। इज्जत तो बणै है गाम में, नाम तो सै। 5 तोले सोना घाल्या, 10 घाल्या, कूलर दिया, फ्रिज दिया, गाड़ी दी, मोटरसाइकिल दिया, पैसा किम्मे कोनी। के बात बेटा, पैसा ए तै इज्जत होया करे के? न्यू जाणे के तू? संस्कार नाम की कोई चीज कोनी होती के? के बात बाबू, मेरी बहू में संस्कार ना दिखते के? वा संस्कारी भी सै और दहेज भी अच्छा ल्याई सै। हाँ बेटा, मन्नै न्यू कही है, लेगा और कोई सी भी बात हो, उसनै उल्टा लेके पड़ेगा। रे, तेरी चाची जाण लाग रही थी, थारी बात सुनकर के सोच के गई होगी या? के एक दिन हो गए थारे ब्याह नै। अपनी बात नहीं सुनेगी ना, तो भी इस बात का जिक्र जरूर करेंगे। अरे करण दे मेरा बेटा, जिक्र करे तो के, जिक्र जब तुम ना ब्याह गए थे, जिक्र तो थारा जब भी करया करते लोग, अक बेरा ना कोड में ब्याह होंगे, ना बूढ़ा करेंगे, टाइम पे थारा ब्याह हो गया, जिक्र थारे ही बूस बड़ोण लाग गए। अरे भाई, या दुनिया सै, अर मुँह के आगे मदान पड़्या है, किसे की जीभ के ऊपर पां धर के जिया नहीं जाया करता है। किम्मे कह ले बाबू। अरे भाई, मेरी बात सुन। अपणा हाथां की नूहां की कमाई तो कमावांगे ना, वो ही धन डट्या करे। धन तो वो डट जाएगा, मान ली बात है। फिर बात तो या है ना, जो लोगां के ताने सैं, वा दिक्कत दे रहे सैं। भाई, लोगां के ताने कोन्या, मैं आच्छी तरियां जाणूं भाई, इस घर में के चाल रहा है। या थारी माँ रांड सै ना, या न्यू कर रही सै, एक नै काख में, एक नै लात में, एक एक हांडी के दो दो पेट कर राखे हैं इसनै। या बात तम सुणो हो, ये बहू फिर थारे कानां में, ए मेरे यार, मन्नै सारी बातां बेरा है, ये जो थारे टोपे कानां में पड़े है ना, ये बहू घालण लाग रही है। एक एक बात नै अच्छी तरियां जाणूं, पर तम तो दोनों भाई सो, तम क्यां तै एक दूसरे के दुश्मन बणे बैठे सो। एक बात बता बाबू, तन्नै इसकी इतनी मेर क्यों आण लाग रही सै? मन्नै तो यो जो कहो है ना, वा तेरे पट जचा है, और मैं कहूँ ना, वा मिथ्या है। मेरा बेटा, मन्नै तेरी भी मेर आवै सै। मेरी खातर एक बात बता, ए मेरे, किसी बात करे, मन्नै तो तेरी बातां पे ना जवाब देती हाण भी शर्म सी आवै है। कोई अपने बाप तै न्यू बात करया करे? तू मेरे मेरी इसमें कमी मानण लाग रहा, फर्क करण लाग रहा है। दिखण लाग रहा है। के दिखण लाग रहा? तन्नै के दिखता ए तो कोन्या, तेरी आंख्यां के ऊपर तो तेरी जनानी की पट्टी पड़ रही है। हाँ, वा तेरी आंख्यां में रड़कण लाग गई। यो तो के मैं ना बोलता, तू बोले। भाई, तू किसी बात करण लाग रहा है? बाबू सै, जो कहेगा ना, अपनी भलाई खातर कहेगा। अपनी भलाई नहीं भाई, सिर्फ तेरी भलाई। मेरी घरआली माँ तो बाबू नै दुश्मन दिखै ही बे। भाई, घर में दुश्मनाई मत बांधो, ठीक ठाक इशारा की बात करो, जब जाके गाड़ी चलेगी। बेटा, इसका कसूर कोन्या है, जब घर में दाणे खाण नै हो जा रहे ना, तो कुणबा न्यू जाण नै हो जाया करे सै। दुश्मनाई की राही तन्नै घाली सै, तन्नै बाबू के कान भरे सैं क्यों? मैं तो बोल्या भी ना था इस बात पे। अरे मेरे तो रीते पड़े सैं मेरे यार, मेरे कानां में बता के इसने शीशा पिघला के गेर दिया मेरे यार। किसी बात करण लाग रहा है तू? तेरी गेले भी तो बतलाऊं हूँ, उस टाइम यो आण के बैठा था। मेरे तै किस तरह बतलाओ, रिश्ते किस तरह बतलाओ, दिखण लाग रहा है। हाँ, किस तरह तेरी गेले बतलाती हाण घूंघट कर लियो। मेरे तो हर बात पर छो मारण लाग रहा है तू। छो में तो तू मन्नै ल्यावण लाग रहा सै मेरे यार। न्यू नहीं दो घड़ी बैठ्या हो, रोटी खाई है, होका पी लेणे दे इसनै। तू तो ले हर अपने टंटे ल्याकर मेरे स्यामी धर दिया, कायदा खोल के बैठ गए तम तो दोनों जणे। मेरी बात सुन, देख, शादी हो ली, सारा काम हो लिया, इन चीजां नै भूल के और अपनी भाई नई शुरुआत करनी है। भाई, इसका मतलब न्यू कहना चाहो के अपनी न्यारे न्यारे हो जावां, तू तेरी न्यारी शुरुआत कर, मैं मेरी न्यारी शुरुआत करूं, हैं? भाई, कहना के चाहो भाई तू? बेटा रविंदर, डट जा, तू बड्डा है, तू समझदार सै, कोई ना, यो तो बालक सै, इसमें बुद्धि कम सै, तू तो समझदार बालक सै, न्यारे होण की बात करया करे सै। तो बाबू, न्यारे होण की बात करी किसनै, देख ले। यो करे है। तेरे विचार तो वैसे हैं, सै तो छोटा, मेरे तै बड्डा साबित करना चाहो खुद नै। यो तो बाबू तेरे तै बड्डा होगा, दादा कहना पड़ेगा इस ताईं पे। अरे डट जा ना मेरा बेटा, क्यां तै इतना बध बध के बोलण लाग रहा है तू, खवा पर के लखाण लाग रहा तू। देख ले, छोटा भाई है तेरा यो। ठीक सै, तन्नै बाबू इसे की मेर मारनी सै, मैं मेरे काम जा सूं, को माथा इसका। बात सुणे, मेरी बात सुण, बैठ अड़े। एक बात बताऊं बेटा, यो भाईचारा, अरे कदे किते न्यू देख्या है बेबेचारा, किते भाई भाणचारा? सदा दुनिया में बात करे हैं तो भाईचारे की करया करे हैं। तम दोनों एक दूसरे की बांस हो, एक दूसरे का सहारा हो, न्यू थू थू करवाओगे के? मेरा एक तो तेरी माँ ना पल्ले पड़ रही है, या संभाली जानती कोन्या, ऊपर तै तम और ये नए नए गीत लेकर मेरे आगे है मेरे। तो भाई, माँ है पुरानी विचार है, ठीक है, ये दहेज है ना, आज के टाइम में कोई ना बूझता, अपनी नूहां कमाई तै पेट चलेगा। अरे इन जनानियां के चक्करां में मेरा बेटा तम क्यों खराब होण लाग रहे सो? ये तो इसी है, इन्हें काम क्यों है? घर में पड़ी रहे, रसोई की छिपकली हो है, जी चाहे जोड़ पे उठ ली, जी चाहे जोड़ पे बना कर खा लिया। इन्हें न्यू बेरा दुनियादारी के चीज हो, घर तै बाहर तो मर्द माणस जा है। अरे मर्द माणस तो ढूंढ जा ले रहे, ये तो चूल्हा चलावण की है निरी। तो मैं मर्द माणस हूँगा, मैं कोन जाणदा के बाहर, मैं नहीं। अरे तो मर्द माणस सै तो फिर लुगाइयां की बातां में क्यों आवण लाग रहा है? कहने का मतलब यो सै भाई, वो कह्या करे ना, सुणे सबकी अर करे मन की। भाई, बातों में क्यों आ रहा है तेरी लुगाई के? ठीक सै, इल्जाम मेरे पे कहने लाग रहा है, ठीक सै, इन बातां को अंत कोनी होंदा भाई। ओ भाई, ये जोड़ यार, तन्नै किमे काम जाणा है, जा, मेरे गैल मुड़ ना मार। अरे देखिए मेरे यार, ओ भाई, तम लड़न लाग रहे, देख दुनिया अपना कोठी बंगले बनावण लाग, देख छत्तां के ऊपर, देख वो बहू बढ़िया, देख क्यूकर वो अपनी रील बनावण लाग रही। अरे तम क्यों ना राजी रहा करो अपने घर में? यो बात करेगा ना, इस साले अपने घर का तो बटोड़ा बन जाएगा, दिख ली मन्नै ढंग। बिटोड़ा तो भाई तम बना के मानोगे, आपके बण्या करे। ये सारे काम मेरी माँ के करे धरे हैं, और किसी के कोनी। भाई, किसे दिन मेरे लात घूंसे मशीन में वो आ गई है ना, अर तो रुक रुक चाल पड़ेगी। टाइम ही कोन टपण लाग रहा मेरा तो। हाँ, तो तुम काम करे तो टाइम टिप जाएगा। आ गए आप, क्या हो गया? छो में क्यों आ रहे हो? बस छोड़ ले, वो सारा काम करना है घर का, तो कुर्सी बैठी, तुम्हें तो शर्मा ले। इसमें शर्म की के बात है? मेरा काम हो गया, मैं अपना आराम करूंगी। घर का जो काम सै ना, सारा का हो सै। तेरे एकले का काम यो कोनी, नहाया धोया, बैठ के रोटी खाया बस। मेरी बात सुन ल्यो, जे किसी और का गुस्सा है ना, तो मेरे पे ना तारो। स्याणी, और किसी का गुस्सा कोनी, तेरा ही गुस्सा है। तेरी वजह से ना बाबू के संग बोलना पड़ गया आज। तो इसमें मेरी गलती है के? और मैं क्यों करूँ काम? वा किस खातर ल्या राखी है? तो तू किस खातर आ रही है? एक बात बता, दहेज भी मुंह मांग्या मन्ने ही दिया है, काम भी नौकरानी की तरह मैं करूँ, क्यों? तू दहेज में जो सामान दिया है ना, तू ये बरतन लाग रही सै। अच्छा, हाँ? वॉशिंग मशीन में कपड़े मेरे धुला है? सारा के धोऊं, तेरे फिर? ना, तो तेरे ना धुलते। और वा जो मिक्सी ल्या राखी है, फ्रिज में किसका सामान धरया जा है? मेरे अकेली का? बाकी सारी बात छोड़ दे, मन्ने एक बात बता, वा जो गाड़ी है, दोनों भाई उसमें मजे लेन लाग रहे घूम घूम के, मेरे खातर एक दिन भी याद आवे है? कद लेके गए थे मन्ने बाहर उस गाड़ी में बिठा के? तो हम कौन सा टूर पे गए? हाँ, कोई काम हो जिब्बे जावां हाँ, बिना काम तो हम भी ना हांडदे। अर मन्ने न्यू लागे है, तू तेरी जुबान ना बोलण लाग रही, या मेरी माँ आली जुबान तेरे में बोलण लाग रही है। मेरी बात सुन ले, मैं जबान किसकी भी बोलूं, वा मेरी टेंशन है, और मैं कोई दूध पीती बच्ची कोनी जो कोई भी मन्ने भुलो के चल्या जाएगा। तो यह तो मैं कहूँ, तू दूध पीती बच्ची कोनी, समझदार सै, समझदार वाली बात कर तू। जे न्यू चाली गए ना, तो घर तो कोन बसे यो, उजड़ेगा, उजड़ खाना बन जाएगा, मान ले मेरी बात। माँ बैठी है ना, थे क्यों टेंशन लेन लाग रहे हो? जाके फैक्ट्री संभाल ल्यो। बस, तन्ने तो यो लागे मैं बाहर निकल जाऊं, घरां बड़ूं ना एक मिनट भी, हैं? क्यों घरां बड़ जाऊं? फिर तेरी बात काट दूं हूँ। एक बात सुनो, कदे देवर ती देख्या है अपनी लुगाई तै किस तरह मीठी मीठी बात करया करे, और थाम देखो दूसरा खातर मेरे गेल्या लड़न लाग रहे हो। कदे पूछ्या है मन्ने किसी चीज की जरूरत है कि नी? या न्यू बताने कोन देंदी, तू पहले बता दे है, बाहर फोन नहीं ठाण पाऊं ना, व्हाट्सएप पर कर देगी, यो सामान लेके आणा है, यो चीज कोन लेके आणी। आज के मंगवाया था याद है? ले आया? तो मैं के पूछ गया बाहर, पूछे बस कर दे तू मैसेज मेरे धोरे। थारे ते कोई जीत सके है के जो मैं जीतूंगी? अर धर्म युद्ध बना दे तू। हार जीत की बात आई, कित्ता लिया बेरा ने। जब सही बात कहूँ, वा तन्ने माननी नहीं मेरी। ठीक है, तू के चाहवे है, मैं घर का काम करूँ? हाँ, यह तो बात मैं कहना चाहूँ। देख स्याणी, घर में गिणे चुने चार पांच आदमी हाँ, और अपने भीतर शांति ना रह रही। हाँ, तन्ने तो शांति ना मेरे मरे पाछे मिलेगी, मर जूं मैं। सही कहा करें, बड़े टाइम तो गोश्त लिकड़्या करें, इस मुंह तै कदे अच्छी बात लिकड़नी कोन तेरे। इब तू चल्या जा ने, क्यों दिमाग खावे मेरा? पहला वा कम है। बेरा नहीं इसने भी कौन सी खावे है। घर का काम तो मैं भी कोन करूं, करवा ले किस तै करवाओगा। कड़े जा रही वा महारानी? ए माँ, घेर में जा रही थी लाकड़ी लेने, इब तक तो आई नहीं। क्यां ना आवेगी वा, काम तो बस्ती हांडा सै। एक काम करिए, आते उसने कह दिए छत पे जाके कपड़े सुखा देगी, वॉशिंग मशीन में पड़े सै ना, उनमें बास हो जाएगी। ठीक है, कह दूंगी। और तू जाड्डे में पानी में हाथ ना दिए, कदे बीमार हो जा ना। देखिए, मैं तो कपकपी चढ़ रही है, शाल लेके बैठी हूँ मैं तो। कोई बात ना बेटी, एक काम कर, कम्बल में बैठ जा। ठीक है माँ, थे कित ने जाओ? नरसिंह की बहू धोरे जाऊं सूं मैं, उसने सूट ले राखे सै, न्यू बोली आके देख के जाइए, सोहने सोहने सूट सै, एक आधा पसंद आ गया ना तो मैं भी ले आऊंगी। और के नाम सै, जाती हाण ना मैं तसला घेर में धर के जाऊंगी, उसने न्यू कह दिए गोसे ले आवेगी। माँ, गोसे लेन तो जद जाओगी ना, जद वा घेर में तै आवेगी, इतनी देर होगी। एक काम की कह दियो, उसी में इतना टाइम लगा दे है वा। ए वा काम तो टलती करे सै, आराम का खाण की आदत पड़ रही सै उसने, कदे कोई काम ना करना पड़ जा घर ने जाके ने। कोई ना बेटी, तू ना करिए, वा अपना आप कर लेगी, और मैं जाऊं सूं। ठीक सै माँ। आय, आय, आय माई, आय। के आग लग गई इस बुढ़िया के? ओहो, पड़ गई के? हाय माँ, हाय टूट गया मेरा पैर, हाय कड़े मर गई। ना भाई, अपने बस की बात तो कोनी, इसने ठाऊंगी, खामखा मेरी कमर में चणक आगी तो पड़ी रहेगी आप ही। हाय रितु ए, हाय सुणती कोनी के तने? हाय रे, हाय। माँ, हाय। क्या हो गया? हाय बेटा, पड़ गई मैं, मोच आ गई मेरे पैर में। हाय, हाय राम, हाथ ना लगाओ इसके। कोनी लगाते। हाय। उठ माँ, उठ, उठ। हाय। ओए माए। अरे भाई। माँ, कोनी चाले जा रहा भाई मेरे ते रे। आए, आए, आए। माँ, फिर तन्ने कितनी बार कह राखी है, मत जाया कर, मत जाया कर, पर ना, एकली चाल पड़ेगी। आराम से बैठ जा, आराम से। आए रे भाई रे। आए। मेरी बात सुनो। आ भाई, हाथ मत लगाओ रे। पागल हो गए के? तो पकड़ी सा आराम ते। ना भाई। माँ, कितनी बार मना कर राखी है। सॉक्स निकाल और गर्म पानी कर। ए भाई, हाँ। आए। सहारा ले ले। आए रे भाई रे। दीवार का सहारा ले ले। भगवान, बेटा, के बात हो, के हो गया तेरी माँ? अरे, बारणा पड़ी थी, बेरा ना कात रखी है बड़ी, किस तरह के होया? के हो गया माँ? भाई, मैं जाऊं थी। माँ। पैर उलझ गया मेरा। के हो गया तमन्ना माँ के? पड़ी थी माँ बारणा में, तन्ने दिख्या कोनी, घर में ही तो थी तू। मन्ने तो आवाज ही कोनी सुनी। ए माँ, कम से कम आवाज तो दे देती। ये तू रहन दे छप्पन छुरी, मन्ने पीछे मुड़ के देख्या था, मैं दर्द में कर रहूं थी और तू खड़ी खड़ी देखे थी। तेरे तो अपना आप ठाया कोनी जांदा, मन्ने कड़े ठावेगी तू, पर कम से कम धोरे तो आ जाया कर माणस। अच्छा माँ, वा तेरी आवाज थी के? मैं सोचा बेरा नी कौन रुक्के मारण लाग रहा है, पड़ोसी होंगे, जदी तो मैं बाहर कोनी आई। और माँ, तू तो राजी खुशी गई थी, नू अचानक के हो गया? हमेशा तेरे पक्ष में रही मैं, और इसकी गैल दबाए राखी, और आज मेरे दुख तकलीफ में या ए काम आई से। दिखे से भाई के बात में, सुने से, समझ में आवे से के मैं? बाबू, मैं तो पहले समझ में आ रही थी। घर में ऐसा होता, घर में रोला ना हो बस। मैं इसने समझाया करता, इसकी मेर ना लिया करता मैं। आए बेटी, या बात से, तन्ने देख ली थी यार, जब पड़े थी, और तू भीतर चली गई, क्या खातर है? के ना करे इसने तेरी खातर है? इस चीज का के इसने बेरा से? हाँ देख, इसके ऊपर इतने मन्ने जुल्म करे, इसके ऊपर हाथ तक ठा राख्या से, फेर भी कदे मेरे स्यामी कोनी बोली या। भागवान, या बात तू देख, तन्ने देखनी चाहिए। दोनों में फर्क क्यों करे थी तू? एक ने काख में और दूसरी ने लात में। बेरा पट गया तन्ने कौन सी तरह काम आई? बेटी, यो समाज, अरे यो गाम राम या दुनियादारी, चाम की भूखी कोनी, काम की भूखी से। संस्कार भी कोई चीज हो से। आगी बेटा बात समझ में? हाँ बाबू। बाबू, मैं तो ठीक ही थी, माँ ने ही मेरे कान भरे थे। और माँ, जैसे ने तैसा मिल्या करे। तन्ने जो इसके गेल्या करया था, आज वो तेरे गेल्या हो गया, तो इसमें मैं कुकर बुरी होगी? हाँ बेटी, इब मन्ने बेरा पाट गया, जिसा बोवांगे ना, उसा ए काटांगे। अरे ये तो इसके संस्कार अच्छे थे ना, मैं धन माया के लालच में इसके ऊपर इतने अत्याचार करे और कदे तन्ने भी ना रोकी मैं। धन माया की तो भागवान तेरे धोरे कदे कमी भी कोन्या थी। किस चीज का तोड़ा रख रखा था मन्ने? शुरू दिन ते लेकर तू आज तई देख ले, कै दिन हो रही है इस बहू का पाछा पड़ती आई है तू, सदा तन्ने या जाड़ा तले धरी राखी है, और आज ये तेरे काम आई से। समझ गया के मैं इस बात ते? मैं तो फैसला करके आया था कि मैं तो न्यारा होऊंगा। ना रे भाई, थारे सिवाय मेरे धोरे है भी के, जो थम न्यारे हो जाओगे तो। किस तो होगा न्यारा? छोटा है ना, हाँ जी बेटा। समझ गया? आज के बाद मैं तेरे कुछ कोनी कहूँ। कित्ते कोनी जाते हम, अड़े ही हाँ। और दोनों ही बावले हो रहे हैं। तमन्ना और देवर जी, मैं भी आप ते हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, जो मन्ने व्यवहार आप गेल्या करया है। आगे ते मैं भी किसी के बहकावे में कोनी आऊं। घर में छह आदमी सारे हैं, रल मिल कर रहो आराम ते, रल मिल बांट के काम कर लियो। के दिक्कत आ रही बताओ? बस तो इबे, ये माँ के गेला ही पड़े रहोगे। दिखा ले डॉक्टर के। कोई बात ना बेटी, मैं लेकर जाऊँ। चल भागवान, खड़ी हो, चल तन्ने डॉक्टर के दिखा के लाऊं। मोच आ रही है बाबू। कोई दिक्कत ना। हाँ, तो दिखा के लाओ, चल। राम राम जी सारया ने। स्टोरी थम ही ने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बता दियो। स्टोरी में यो ही दिखाया गया है भाई, एक बहू गरीब रहे, एक अमीर रहे, एक धन दौलत लेके आवे से और एक बिचारी का जितना ब्योंत है उसका बाप उसने दे के विदा कर दे है। लेकिन ससुराल में आके के होवे है, माँ उसने उसी धन के खातर टॉर्चर करे है, जबकि उसका पूरा परिवार घर धन ते भरया है, किसी चीज की कोई कमी नहीं, फिर भी वा लोभ लालच राखे है और बडलटी ने भी सिखावे है। नतीजा के होवे है, आखिर में जब उसके ऊपर विपता आवे तो वा ही उसका साथ छोड़ जावे है, जिसने वा अपना मानण लाग रही थी, और जिसने अपना ना मान रही थी वा उसका साथ देवे है। तो बाकी हम के दिखाना चाहां वो थम समझ ही गए होगे। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम। चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो।